चुनाव कार्य के लेकर के बिना खैले पीले आज पहुंच गलियो प्रखंड कार्यालय। आज आगे भी बोलाओ, मतदाता पुनरीक्षण कार्य को बहुत जरूरी है चुनाव वाला। तो मैं जा रही ऊपर सभा कक्ष में की की हो तो ये लेके जो पोथी पत्रा और कितना समय लगतो, ओकर बाद बतेबो आगे की करना बहुत जरूरी है। को नया मतदाता अगर नहीं भर के देवो प्रपत्र तो नाम कट जीतो वोटर लिस्ट से। इससे अगर पर ध्यान दिया बी जब तोहर दुआरी पर जीते तो जरूर प्रपत्र भर के जल्दी जल्दी दे रखो, तो नाम कट जीतो, छटपड़ते रह जीवा वोट देवे। समझ लो, फिर आगे हम देखा जा रहे। मतदाता सत्यापन कार्य बीएलओ के देखरेख में चल रहा है। यहाँ ट्रेनिंग दिल जा रहा। हम भी पहुंच गेली, लेकिन चश्मा लेके नहीं गेलिए, तो अपन पर्यवेक्षक से चश्मा ले लियो, लेकिन वो लगलो नहीं बढ़िया से। लेकिन फिर भी किसी तरह काम कैलिए, मजबूरी हले, करे पड़ले, क्योंकि बहुत जरूरी काम है। जो जानिए रहो चुनाव आयोग के कितना सख्त निर्देश रहो है। आ एक बात और, अगर वीडियोवा तू देख रहो, अब मतदाता रखो, कहीं के वोटर रखो, तो जान ला, अगर बीएलओ तोरा फॉर्म जमा कर दे है मतदाता सत्यापन वाला, तो हर हालत में भर के जल्दी से जमा कर दिया। तो कहीं अगर छूट गेला तब फिर तोरा मौका, वोटर लिस्ट से नाम हट जीतो और मौका नहीं मिलतो वोट देवे के लिए। इसलिए तुम ध्यान रखिए। एकर एकर खौफ इतना है कि देख लो, जेजा जे मिल रहा थी ना, वहीं पर सलाह ले रहा थी ना। सबके देख लो, सब सलाहे ले रहा के। अशोक जी, अतुल, ये सब बीएलओ हो तू सब ने? ओ बिलोल होला को सोचो, बीएलओ जे बिलोल हो गल तू ना। भूखले प्यासले 8 बजे प्रखंड कार्यालय पहुंच गलियो। इतना भूख लगेलो कि आवे घनी घर आवे के पहले बर्दाश्त नहीं होलो भूख। तो एगो होटल में जाके चाट और मजबूरी बस चाट खाए पड़लो और रसमलाई खेलियो, तो कुछ मन तृप्त होलो, तोर बाद घर चल लियो।